ये भजन सांभळतानी। हा, हा। हमारो बाबू मासा जामगेकर। वा, वा, वा। कोनी हमार मासा कन लक्ष्मी बकळ छेनी। हवनी। बकळ टोळी छ, बकळ ट्रॅक्टर छ। अरे का। कोण आर्मी मनक्या छेनी, आर्मी छ। तो काय साधा मनक्या छेनी महाराज। वन वाटो। आपणेन मला तो 5-10 टोळी छ। कोनी, बाप मासा। हा। एक कार्यक्रम बढिया आहे तरी आपणो। हवनी। जरा दिवन मालम छ। हा। विठ्ठल महाराज बारक्या सो छ। वा, वा, वा। बाप मासा। इचू कवडा येत। उतार सब दुःख छेनी महाराज। मार कर्मेर दोष छो। उतार याडी। मन आवडा को का किदो बाई हो भगवान? हा। मी तमने कारण पूछूं। कोनी, कोनी, हा, म जर मोटो जर मनक्या तो पतुकडारे जाऊं। नाही, नाही। महाराज, म लढाई कोण पूछूं। तू मोटो का कोनी? हा, हा, पण आज ती लढाई, अबे तानी लढाई माती हीच कोणती? कशी मारावी लढाई? एक चाप्टर मनक्या मा। आणि भजने बी कोई काही बोलते, मग डिस करू नी। पण झपाट्याने जर आओगे। तू बारक्या सोची। तो ये भजन सांभळतानी। हा, हा। हमारो बाप मासा जामगेकरी भाऊ सामती 51 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात, सेवा भाई देता भाईर आशीर्वाद। वा, वा। सांभळो। हा। गुरुवार दन रे, हा। मासा। आज गुरुवार। आशीर्वादचा। आज गुरुवारचा, आज गुरुवारच छे काय? हा बनी। गुरुवारी दवाखान्यात गयो। हा। रोज भटेकाळ मनक्या दवाखान्यात गयो। आणि पिढ्यान जातानी फोन आयो। हमज लगाडे फोन। वा। भागत छी महाराज कला दवाखानेमा आवगो छु। ठीक छ काय? 3 मिनिट पुन्हा शुक्रवारी फोन लगाडे। हो। सब ठीक छ कला। शुक्रवारी बाई बोली हमने ना। महाराज काही बोलो कोनी। ठीक छ चले गो। कवडा अंध सरदार मनक्या छा, ये जीवनेर खरो छेनी। ये जीवनेर खरो छेनी। छेनी, छेनी। ये भरोसो नी रखाणू। कोणचा दिवस येईल कैसा, देहाचा नाही भरोसा। वा, वा, वा। बाई, ओ नायक चले करून काही नवल छेनी बोलला, आपण जायचं छ। जाणो, जाणो। आपण काही रेळा कोनी। हा, हा। नायक चले गो, काही नवल छेनी, बाप असे चले गे। वा, वा, वा। आपल्याला शास्त्रेम केला गे, पिकल्या शेंदाडे पडून कडूपणे गेले ते सांगा गेले पांडुरंगा। वा, वा। काही अधोगतीम कोनी के विचार, आवडा परिवार आहे, परिवार करन चले गो। चले गो, चले गो। छ कोनी काही? हा, वा। आपणो काही भरोसो छेनी। छेनी। छ कोनी? हा। आपणो भरोसो छेनी। छेनी, छेनी। आज 13 दन वेगे बापू जातानी। चले गे वेगे। आणि ओर नामेर हाई कार्या छ। छ रे छ। काही काही केरी किसी किशुतेम छेनी। वा, वा। केरी तेरवी हे करन भरोसो छेनी मासा। छेनी। केरी 14 हे करन भरोसो छेनी। छेनी, छेनी। पण आवडा नायकेर परिवार ओर दी बेटा पाच भाई परिवार छे। वा, वा, वा। दी जमाई दी बेटी। हा, हा। आवडा विचारवंत असे कार्य घडायला आज प्रभाती ती बस ज्ञानदान जाडरो छ। शाबास। आणि आनंदान बी वेगो। हा। आज रात्रभर नितीन महाराज आमेले छ। वा, वा, वा। तो ओर नामेरच गायन क्रिया छ। हा, बनी। छ कोनी काही? हा, हा। काही आठवण रे की ओर बेटी ना। वा। करतानी वो बेटी पर एक भजन गावा, भजन। याडी बापे बिना मायरो सोबेनी मार भाई, केरो भाई केरी भोजाई। याडी बापे बिना मायरो सोबेनी मार। केरो भाई केरी भोजाई। माता पिता बिना मायरो खेलेनी मार भाई, केरो भाई केरी भोजाई। देखो भिया। हा। याडी बापे बिना मायरो सोबेनी मार बाईये, केरो भाई केरी भोजाईये। केरी छेनी र। माणिक महाराज। हा म्हणे। सत्ययुगेर माई भेने सारू भाई जोगी बणगे। हा। सुके कटान हारो करगे। वा, वा, वा। ओ भाई। अबे रे काई भाई छे काई? अरे 3-3 वर्ष के, 12-12 वर्ष के एक एक भाई भेने दिसारेस। हवनी, हवनी। हेणू ये माझी 10-5 तरी भेने दिसावाळा। हा। बापा सा। छ, छ। भेने दिसावाळा बकळो खेळू। बकळ छ र। आणि प्रेम देवा कमी लोक छ। पण रिसावा ज्यादा लोक छ। घणे छ, घणे। छ कोनी काई? हा बनी। आतेर वात कोनी केरा आपणे। हा, हा। ये तांडेर लोक आछे छ। हा बनी, आछे छ। राजू। हा बनी। ये खोरी तांडेर लोक घणे आछे। आछे, नंबर 1 मनक्या। अशी लोक आछे छ। हा बा। याडी बापेर सेवा ई ओतरीच कररे। वा, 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 जोड छ नी। आणि भेने बाळे बी घणे वळखरे। वा, वा, वळखत रे भाई, भेनेन वळखत। भेनेन बी घणे वळखरे। वळखत, वळखत। ये तांडेर लोक। हा, हा। ये तांडेर लोक। हा भाई। छ कोनी काई? हा, हा। भेने सारू घणे माणिक महाराज मररे आतेर लोक। वा, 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 वा। हा। बरं। याडी बापे बिना मायरो कलेनी मार बाई। रोवाई गेली भोजाई। याडी बापे बिना मायरो शोभेनी मार बाई। रोवाई गेली भोजाई। ये भजने सांभळताणी विठ्ठल तुकाराम राठोड, ये भाऊ सामती 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात, सेवा भाया जेता भारा आशीर्वाद। वा, वा, वा। यारे, यारे, सेवा स्वामी। यारे, यारे, सेवा स्वामी। यारे, यारे, सेवा स्वामी। यारे, यारे, सेवा स्वामी। यात बेटे जन सेन राम रामी। यात बेटे जन सेन राम रामी। ऐ मनिया थर घणो हरामी। ऐ मनिया थर घणो हरामी। कराय पीर भाया होडो भरताणी। कराय पीर भाया होडो भरताणी। तुन याणू लागो रा सेवा भाऊ। गोर थारी वाटे दोरे आए। ए आरे, आरे सेवा स्वामी। आरे, आरे सेवा स्वामी। आरे, आरे सेवा स्वामी। आरे, आरे सेवा स्वामी। यात बेटे जन तोर राम रामी। यात बेटे जन तोर राम रामी। करैया तो घणो हरामी। ऐ मनिया तर घणो हरामी। कराय पीर भाया होडो भरताणी। कराय पीर भाया होडो भरताणी। तोर याणू लागो रा सेवा। गोर थारी वाटे दोरे आए। हाव, हाव, हाव। ये भजन सांभळताणी आपणे शंकर बापूरी दोई बेटी शारदाबाई नवनाथ राठोड आणि रंगूबाई सुंदर राठोड, ये दोई भेटी सामती 51 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। हा, और साथोसाथ हमारो बाबू मासा, ये मासा सामती भी 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। सेवा भाया जेता भारा आशीर्वाद। हा, देखो भ्या, अबेताणी कोणाचं साधू संत के, हा, ये भजन सांभळताणी हमारो मोटो भाई काशीनाथ दगडू राठोड, ये भाऊ सामती 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। सेवा भाया जेता भारा आशीर्वाद। देखो, प्यारे सज्जन हो, साधू संत के। हा, छुटे दे नी। हा, कर। सुभाष शंकर पवार। सुभाष शंकर पवार, 51। गणेश शंकर पवार। गणेश शंकर पवार, 51। दोई जमाई, नवनाथ राठोड। नवनाथ राठोड आणि सुंदर राठोड येनु सामती बी 51 51 काई। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया जेता भायार आशीर्वाद। देखो भ्या, अबेताणी म वन साधू संत के येडे वाकुडे गायले तर असं तुमचा होईल। हमारे एक नाईक साहेब ऋण र हमार ऊपर करताणी हम फेडे सारू आवगे। आणि अबेताणी म बोलो, अब आता कार्यक्रम थांब्याळो छू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय गोर, जय नायक। सकुबाई सोमा पवार आणि सोमा देवीदास पवार। सकुबाई सोमा पवार। सोमा देवीदास। सोमा देवीदास पवार। ये दोई सामती 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। अब हमारो लोणावळाकर, अब हमारो हरिभक्त परायण विष्णु महाराज, ये भी एकादो तास असे विचार मांडाळो छे। आणि पछ माणिक महाराज, पण थोडेसे वेळेर माई जर हमना आय भा चान्स दिने, बस आजी बढिया कार्यक्रम करिया आपण, काही वात छेनी। हॅलो। आवाज दे थोडासा, मला आवाज दे। नाही, मी कोणाकडे, मलाच आवाज दे, थोडंसं। हॅलो। तो सांभळो मार प्यारे सज्जन हो। आजेर जो कार्य निमत छ। कैलासवासी शंकर नाईक ठाकूर पवार, ये हमारे नायक बापून जाताणीन 13 दन वेगे छ। वा। 13वी निमित्त ती कार्यक्रम छ। आज परभा